का रे आ तब सब बन गोइल रास्ता में त डालिए देनी एकदम। अब टूटे मत। तब से पहले सब कोई से कह दी ना कि खा लस जा, खा लिहन जाना त कितना निमन हो जाई, एकदम छुट्टी हो जाई हमरो। माज धो के सब सहियार के धो दे। बन त गोइल देखे में त ठीके बनेले बानी, चटके चटक बनेले बानी। अपना से त हम कौनो खाना निमने बनाई ना, लेकिन जौन के नुक्स निकाले करे निकलबे न करी। सब जन के पहले कह देता कि खा ला जा, और ओकरा बाद सब मन त करता कि पतले में खिया दी, छोड़ा हटाओ थरिये में खिया दी। त कहन जाना के मांजे के चलते देह चोराई करतिया। जाई तनी जाके सबसे कहीं पर लागता नु कि मछरिया बन गइल बटे का बना के गइली ज। आहा कतना सुंदर गमकताटे मांडत देखी त बन गइल बा। अहिरे दादा कतना अच्छा लागताटे ही दे। आहा तनी एगो मुड़ी चूसम तबले कोनो नहीं खिसन। नैन और कन्या बन के हमरा पास शक करिया के हमरा के बोली, कोई हमरा के कुछ ना कहिया। हाँ निकाले दे एकरा के। ई बाप रे बाप कतना सुंदर सुगंध बाटे। ये काला बनावे ला कोई कोई आदमी नु कि अच्छा लागेला। देखा त कितना अच्छा लागताटे, कितना सुंदर बाटे हे दे। आराम से जतन तन से रास्ता निकालम। देखा त रोटी पर खाए लाग बनैले बैसा, रोटी पर। बाप रे बाप है मछरी बोलत न बिया हो, कितना निक लागत है। नैन और कन्या में एगो त फायदा बटुए, एगो फायदा बा कि कोई कुछ शक ना करिया, कोई कुछ बोली ना। आहा आहा कितना अच्छा लागत अते। बनल हो मछरिया का जाने का करत अड़ी जा। अही मैया उरे नती जा तो हो तो नहीं हमरा से। अरे बात आवे से पहले मोइन से लेके भाग कन्या कहाँ बाड़ी कराही के मछरी है ये नहीं खे छोटको आओ मजिलो भात अभी है तना बा तो मछरिया का कर दो खाली छुछे मछरिया का ले जाके घर में खा तड़ी। आओ मजिलो अरे नहीं कुछ सुनत हो का करत ये खेला बढ़िया हो है ये लइका भूखाल बा मछरिया हो द मछरिया द लइकन के खियाई भूखाल बड़ा सा आ चाचा जी नोल बने खाए। मजाक मत करी दीदी एकरा के दिन ठीक नु। अबे रख के गोनिया कि ना जी का ओबे नु रख के गोनिया जी कहीं त गोनिया हाथावा धोए चल गोनिया रख के अजी बना के पानी उनी डाल के जे तोप के गोनिया कसम से। हम आवत नहीं तो चूल्हा पर मछरी नहीं कभी आवते मैंने जस्ट का हो गइल। कोई मम्मी जी ना उतरनी है तो मम्मी जी उतार के धरियन त नीचे में धरियन कि लेके उड़ जाइयन आसमान में। आ कुकुरो बिलाई तो कोनो जरत चूल्हा में तो मुड़ी ना लगाई कराही में भात तो बढ़ही बा। हां तो वही तरीका अगर मछरी ले जियन तो भातो तो जाई भात आदमी ना खई हन का कोई जी सब कोई सही में दीदी हम नहीं की जाना हम तो हाजी का गोर में रहे बिलाइयो ना खाई आ उतरी कैसे। हम नहीं जानत। अब तू लोग खियावा जा नंदोई कैसे खइहन आ चाचा जी कैसे खाई आ जीजा कैसे खइहन हमारा नहीं के मतलब जा जा हमार लड़का भुखाई रहे हम जाता नीमक तेल भात अचार खिया माने ई ना पता करब कि के का हो हम काय पता करी हो तू बनाव तो तू न पता करबो मछली गाय बारो रखत कि नी गाय बा कह तू ही ना नु ले जा के पलंगवा के नीचे चोरवा देलू। हाय पहले तो तोहरे घर ढूंढम ये कुकुर बिलाई। बाप रे बाप जो सही चलनी ह खाए वो सही आ गइले खेला बड़िया आराम से ही जे बैठ के खाई। अरे माई रे माई आ कोई देखबो ना करी हे जा के आवताटे हो ए जा अपन खाई पियम बढ़िया से। बाप रे बाप मछरी आता ना चटक बना देले बैसन के मुंह से तो छोड़े के हमर मन नहीं खे करती मुंह से छोड़ी। बाप रे बाप खेला बढ़िया डाल देले बैसन मरीचा लाल ढेर। आहा बाप रे बाप कितना अच्छा लागत हो। बतावा बाजारे जाए के बाटे साग सब्जी लिया आज बाजार हउवे आय आ ए दुकाने पर से किन के लियावा तो साला एगो दूगो सामान लो आ 100 हो जाता गप सने त लियावा सर खा के जाए रे 10 तनी एगो मुड़िया तनी एक और भात चूसिया जाए होने एहू में न के दिमाग त सनक
खाना दे बाजार है बड़ा का मसवा काट के दिया अपन आए मछली बना बता मस्त मांगत है घर चाहा के रही के त मछली गायब हो गई चूल्हे पर से ला नहीं ला नहीं है जैसे पानी डाल के तोप के आवता नहीं खौला लाता के सब कोई के कह दी आ चल भी नहान दे कल पे बुझा तक ना कि चूल्हे खा गई ला कि के जन के खा गई हम त ये ना के समझ ना सागर तो खोज लेनी हमारा से तेला बेला ना पढ़नी मजाक होता ना कहीं के ठीक लगल लेट होता के मम्मी जरूर हमर भौजाई है कि जीजा है कि हमरो से मजाक तो तू बनावत और हर जाई त एकदम जीव को तू बनावत और त के चुक दिहलस का भाई मम्मी जान तनी कोना के पेट में लाला समाई रहे हे तनी करल जाला जी हम तो जी के रौरे धइले बानी हां हम तो धैले बनी आवत नहीं होने सकी सब बाजार जाते जे त कहली कि आज बाजार हवे हमहू कह देई साग सब्जी लिया देई मतलब बुझाते नहीं कि सब कोई बार उपास ही सूतो हम नहीं की जाना कराहियो गाय को गइल मछरी के साथ कराहियो पलटवा थरियो को कुल गाय घर में देखल हुआ सठीक से सब का कनिया भूखे होई बेचारी सोचनी है कि एक बार खिया दे ओकरो से जाके पूछो सा दे 10 ओकरा के खाए पिए के चार भात का दे दी ओकरा के खाए के भातवा तो सब तो आपको सही रख रह त देखी त रह पूछ ली त कनिया ए कनिया कहाँ बाड़ू बोलत रही कोई केने गइले ई का भइल बा घरवा मेरे एमे त कनिया हलाई नहीं के पलंगा पर त केहू नहीं के ते कनिया सुतल लेकिन साफ हमर माथा देख तो घर में कहाँ भी है बड़ा की कनिया आहा बाप रे बाप कितना अच्छा बनल बाटे बुझाता तेनु कोई खा दे हमें 3-4 गो मुड़ा बा तीनों चारों हम ही आज खाइम आ हमारे नसीब में बटू है दूसरा के नसीब में नहीं थे हम रसा लगा के आज तब चूसम अरे दादा दादा जौन बनैले बिया केने बाड़ू हो ए धनिया तनी खाना लावा हो अयो मैया अयो भगवान ए हमार चुस्ता तुम तो रास्तों नहीं किया हमारा गिरी चुस्ता काने भी है भाई सुनते नहीं खे सुतल का बार चौकी आवा रे ओए खुदा दा काहे रे हाय ओ बराम हो गई लागत हम जाही के परी को सुनाते नहीं खोरा तनिको करा अब हमरा के बोला ये हम नाती करत हनी कहां ये भाई लगे का सुनाते हां क्या रे हैं अरे ये का रे ए का रे ए ये क्या करता रे आई हो दादा करा ही धइले बिया रे हाय का रे आ तर सब तो झूठ कर देलु रे हाला मत करी ना हाला कहताड़ू हो हाय हाला कहताड़ू मिजाज हवा एकदम नकरा खा गेलो सब अम्मा देख का कहि रे हाला मत खो करी खइबे न खो ना ना चुपचाप लगले रही चुपचाप खो तू आज हरा फरमाइश कर दे यही खाती तू आई बड़े यही खाती निकल भी रे निकल कहाँ भी है तो निकल भी रे के हरे ये से ना निकली की के हरे निकल आई हो निकल दादा कनिया घर में तबे मार दे कही है तारा निकल अजी मत निकल निकल जल्दी निकल जल्दी आई हो भगवान लाई है आई रे नाती हां जा अब हमरा के बताई कि हम रौरा के का कही काहे रे अरे रे निकल निकलत काहे ने को अभी गचक करी अजी रुकी ओड़ा सलिया का त निकल जल्दी कोई तू करा से तब भी चल तू पति बाड़ू। भूकल है मेरे ओए भाई करबू आई मई कहबू जाए मरो न दली दरे का ये घर का आई रौका अरे करी देही में आधा पाभर मांस नहीं के कराही लेके बैठ के कराही का वो आता ना मछली रहता खनियार भी जन पत्थर की मरचैया रहली सनु उहे काली सब खनिहार एक दलीदर भी है चावल के भात खा अरे लो बादशाह में धारल है ये दाना करबू त कवन अड़बू बोल ना मार के मुंह फाड़ दे अभी करके हम हैं जो नहीं के हाँ? फाड़े के है
मुंह ने के फाड़ के एकर पेट फाड़ के लिया चाकू रे जितना मछली खाए निकाले के बाद निकलब का फास चाकू यार पेट फाड़ में का निकाल फिर मोल एकर जितना मछली काटावा मोल पीस गिनम को खइले बिया ए ना पीस में कुछ के खाओ तो पीस गिनाई पूछ ली हई देख ली काटावा को खा के गिरौले बिया जैसे पहले ए खाते रही से जल्दी हैं कतनी मछली बाजी अब काम मछली बा 52 गो पीस रहे को पीस बचल बा दे दी हैं करैया हटावे से डाल ले डाल दी मना करी हां तू हटाइली कि नहीं हटाओ जैसे बहुत ना छुआबे कर झूठ अरे हटाओ ना रे तू अरे हो तो हटावा के तोहरो लागत झूठ अभी लेके बैठ अगर के बिया सोचा तो कि जुठार चुप दे रही रोठर मत बोली बबुआ जी मेरा कपार पे चढ़े बनी सुने, हम का सिखाई में की है करी है नैहर में आँखी नइखे देखौले कर माई बाप आ जे ना देखले रहला उहे ई काम सब हां कर केहू के कुछ ना मिल रहे हुरा हुर के कौन को लाज ने के देखलाई खाई खइले भाई सब बेंगा बेंगुची तो कहां से ई मछली के स्वाद बुझी हैं नस्कारता घर के काज आई बे रे ले तोर दिमाग में होके जे जुठार दिल में त ना खइया सा खाए के सब के खाई लेकिन हट जी तैयार रहिए नैहर जाए खाती के नैहर जाए खाती तैयार रही हटा तू मांगा तू तो तारा के ना हटा रे पूछ कनी वाला हम तो ना दिया दे लेके जाई जी लेके की तरह जगह खटाड़ी मौजा खाए के बा हमरा केहू ले हमर लड़का के करम फूट गई चटोरे मिल गए कदम सने चटोर भरल दिन भरल अभी से लाज लागत है छिपा छोड़ के जाके हाथ धोई आ घूंघट करी कोरम से जूठा माय बाप कुछ लूर धूर सिखौले बा लजगर खानदान के रही तब ना बेलजगर खानदान के बिया पापा का बिया कहीं हाँ। घुस जाती है बाकी माने का परी के तरह खपत कर देती है ये मुड़ा उड़ा फूल खा हाँ खपत कर देती है चोरा चोरा ना रौरा तो सोचत रही जाके ना बचनी बिया ना खाई ना खाई जितना माल खपत कैले बिया ना सोचे कबाय कर दे आ खा के जाके खोरा में भभाका देखौले आवा तो हम टिका रख मेहरा रूहानी जा सुंघले आवा सबके घरे होता ना हमरा के लक्षण लगाओ तो सिखरो जा लगाओ तो लगाओ